ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। त अब कइसे करबो गा हबीबी, का सोचे हा तुमन हा? वाला अच्छू बच्चू मियाँ, उस पैसा का क्या करना मैं नहीं जानती रे बाबा। अरे चंदा में तो बनेच पैसा वसूला गे हे, का करबो समझ नहीं आत हे। अरे बाप, टोटल पैसा कितना बचा है रे भाई? अरे संजू बाबा, चंदा वंदा ला जोड़ जुड़ी के ना, टोटल 11,000 रुपया बचे हमन के हाथ में। तुमन ला समझ नहीं आत हे पैसा के काय करिहा, त चला मोर बर कपड़ा दुकान जाके कपड़ा ले लेथन। हाँ? मोर करा जूता चप्पल कछुच नहीं हे, अउ संग म कपड़ाओ ले लेबो। 11,000 के पूरा मोर बर कपड़ा, पेंट, जूता ले देवा। साला तोर तो गोड़ो नहीं हे बे, त जूता ले काय करबे तैं? कइसे गा संजू बाबा, काय करबो बतावा कछु? ओतका पैसा तो बाहर जही। यार अच्छू भाई, ओ पैसा ला ना चुपचाप धरे रहा, अगले साल गणेश मढ़ाबो ना, तेकर काम आही। अबे साले दार वाला, अगले साल फेर चंदा नहीं पाबो बे, त अगले साल के अगले साल में मेंटेनेंस हो जाही गा। हाँ, हाँ, तहूँ सही कहत हस। त देखा काय करबो कहत हस, सब के राय फैसला लेके। करिया काका ह तो प्लान जमा रिहिस हे, कछु मंगवाबो आ कहिके। अरे, अरे, बच्चू भैया, करिया काका ह ना देवारी नाचा मंगाबो कहत रहिस हे ऑर्केस्ट्रा पार्टी ला। हाँ? चल बे साले, ओमन एकदम खिक खिक डांस करथे, ओमन ला मंगाबो ना, त पारा भर के मन मार पीट डारही हमन ला। हाँ, अरे बाप, तुम लोग सही बोल रहे हो रे बीड़ू, वो ऑर्केस्ट्रा पार्टी वाले एकदम बेहुदा डांस करते हैं रे, उसको मत मंगाओ रे बाप, उससे तो अच्छा मेरा साल भर का गांजे का स्टॉक भर दो रे बीड़ू लोग। अउ पारा भर के मन पैसा के हिसाब पूछही त गांजा ले देहन कबो। इतना मार पड़ही हमन ला कि अगले साल एकर गणेशो पकान नहीं दिही। वाह, वाह, अच्छू मियाँ, उससे अच्छा तो तुम पारा मोहल्ला में रंगोली प्रतियोगिता करवा देती। हाँ? नहीं, नहीं गा हबीबी, उसना मत करवावा, बेकार लागथे। ओकर ले अच्छा गारी बके वाला प्रतियोगिता रखा। अउ ओमा पूरा 11,000 रुपया ला इनाम म रख देवा। तहाँ मैं हा एक से गारी बक के ओ इनाम ला पा जहाँ, ओ अपन बर कपड़ा पेंट लिहा। भाग साला, तोर मुंह बंद कर। अरे बाप, डांस प्रतियोगिता रख देते हैं ना रे बीड़ू। पूरा मोंगरा के मया राजा डांस प्रतियोगिता। हाँ? दूर दूर से लोग डांस करने आएंगे रे बाप, देखने में बहुत मजा आएगा रे बीड़ू, एकदम भक्कम भीड़ भाड़ रहेगा। नहीं गा संजू बाबा, अगले साल तो करवा रहे हैं, वो चोट के करवाबे ना हर साल तो मजा नहीं आए। तो देखो ना रे, तुम ही लोग कुछ सोचो रे बाप। हाँ। अरे मोला सोचे बर नी लागे, मैं पूरा जुगाड़ म रथंव। मैं जानत हंव कि चंदा मांगे हन त पूरा 11,000 रुपया बचे हे, त ओकर लिए मैं ह पूरा व्यवस्था कर डारे हंव। मैं जानत हंव कि तुमन सारा जोजवा हरा, मोर बिना कुछु काम नी करे सका। ओकर बर मैं ह कल रात के पूरा रिसर्च करे, सुते नी हंव रात भर। हे, काय सोचे हस बे करिया? काय करवाबो कहत हस? त तहूँ हबीबी मन सही रंगोली अउ डांस प्रतियोगिता थोड़ा सोच के आए हस। अरे करिया काका के दिमाग उसना उसना छोटे सोच में नहीं रहता। करना है तो कुछ बड़ा करो और कुछ नहीं सूझ रहा है तो सबके सामने टट्टी कर दो। चुप साला, काय सोचे हस तेला बता सीधा। अरे अतका एरिया भर में जे काम ला कोई कर नहीं सके ते काम ला हमर गणेश समिति करही। मैं जान डारेंव करिया काका काय कहत हे तेला। एहा रात के झांकी मंगवाबो कहिके सोचत होही। हबे करिया। नहीं। त काय सोचे हस बताबे? अरे मैं काय सोचे हंव जानथस? एती गणेश माढ़े हे, त भक्ति भावना वाला कुछ प्रोग्राम मंगवाथन। जैसे कि जस गीत मशहूर गायक दुकालू सेन के नाइट प्रोग्राम ला बुलाथन। हाँ? साला करिया दुकालू सेन नहीं, दुकालू यादव हे। अब हाँ, हाँ, वही ला बुलाथन। अउ ना नाइट प्रोग्राम चलवाथन जस गीत के। हाँ, ए पाती जानेस करिया तैं हा। मैं सोचत रहेंव साला तोर दिमागे नहीं हे, लेकिन कभू कभू काम आथस तैं मस्त। हाँ करिया तैं सही कहेस। हाँ, अरे बाप करिया भाई तू सही बोला। वाला करिया काका मियाँ, लेकिन दुकालू यादव से हमारा कांटेक्ट कैसे होगी? हे, ओकर तुमन टेंशन मत लेवा। मैं हा यूट्यूब ले ओकर नंबर निकाल डारे हंव। ओ काका, पूरा करिया। चल सटाक ले फोन लगाओ, बात कर फिर। हाँ, हाँ, ठीक है। चल जल्दी लगा। हाँ, हाँ, रुक ये दे। हाँ, हेलो, पालागी करिया भांचा। ये मामी तुहर का लग गे का जी? हाँ? तानी पोरवा चमड़ा। लेवा, लेवा, रखा, तंते लगात रहे। हट साला करिया, तहूँ तो एकदम उटपुटांग आदमी हस। गलती से लग गे यार। ए पाती देख के लगा हेलो। हाँ, हेलो, दुकालू सेन बात करत हस का गा? अरे दुकालू सेन नहीं जी, दुकालू यादव बात करत हँव, छत्तीसगढ़ के मशहूर गायक। हाँ, हाँ, दुकालू यादव, दुकालू यादव। ए ना गा दुकालू यादव, हमर गांव में ना नाइट प्रोग्राम करवाना रहिस जस गीत के। हाँ, हाँ, हो जाही, लेकिन एक नाइट प्रोग्राम के 20,000 रुपया लेथँव मैं हा। का कहे, 20,000 रुपया? कुछ कम नहीं हो जात हे गा? साला करिया, ज्यादा हो जात हे 20,000 रुपया हा। अब, हाँ, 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 कुछ ज्यादा नहीं हो जात हे गा? देख बाबू रे, अभी सीजन चलत हे, अभीच एक झन ला 18,000 रुपया में बात करे हँव, अउ 20,000 दिहा त तुमन अंगत आ जाहाँ। भइगे, भइगे, कैंसिल करवा देबे करिया, नहीं सकन बलाए ओला तो हमन। हाँ, ले भइगे गा खिड्डी। वाला करिया काका मियाँ, अब कैसे करेगी? हाँ, अभी तुमन टेंशन मत लेवा, अभी मोर करा एक झिन अउ सिंगर के नंबर हे। हे, काकर हावे बे करिया? उहू ला लगा ना एक घा, पता कर। कोन सिंगर हे बे काका? ओ हे गाना नहीं गाए रे, का कथे, छम छम बोले पाँव के पैरी हीरोइन, अउ एक ठो गाए हे, कोन जगह ला मारिस बिच्छी। काय नाम हे बे करिया? अब ओकर नाम, काय नाम हे गा? हाँ, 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 याद आ गे। ओकर नाम हे चंपा निषाद। साला करिया, ओकर नाम चंपा निषाद हे। साला जानस न जुना साहेब ला गोठियात रथस। अब हाँ, हाँ गा, वही नाम हे चंपा निषाद। वाला, वो भी तो अच्छा अच्छा गाना गाती है रे, मैं भी सुनी है उसका गाना यूट्यूब में। हाँ, चंपा निषाद जी को बुलवा रे मियाँ, मैं उसका बहुत बड़ा फैन है। जल्दी फोन लगाती तुरंत। हाँ, हाँ, ये दे लगात हँव, रुका। हेलो। हाँ, हेलो, कौन बात कर रहे हो? अरे, मैं हा चंपा निषाद बोलत हँव। अब मोर कहे के मतलब मैं हा करिया काका बोलत हँव, सीजीआर के टून से। हाँ? क्या मेरा बात चंपा निषाद जी से हो रही है? हाँ, हाँ जी, मैं चंपा निषाद ही बोल रही हूँ। हाँ मैडम, तो हमर गांव में हमन ला ना नाइट प्रोग्राम करवाना रहिस हे। हाँ, हो जाएगा ना जी, लेकिन एक नाइट प्रोग्राम का 25,000 रुपया लेती हूँ। का कहे, 25,000 रुपया? लेवा भइगे मैडम, रखत हन, नहीं सकन। हाँ, हाँ, ठीक है जी। अरे यार, ये सिंगर मन तो भारी महंगा महंगा कहत हे। एकर ले अच्छा तो ऑर्केस्ट्रा पार्टी मंगा लेतेन। 6-7 हजार रुपया में पूरा खलबल हो जातिस। एक से गाना गा के फुल नाचतिस, मजा आतिस देखे में। मैं ये चीज के लिए राय नहीं देती रे मियाँ। तब हमन करा तो कछु चारा ही नहीं हे गा हबीबी, त कैसे करबो? अरे मियाँ, जनता लोग को पूछो क्या देखेगी। अगर वो लोग बोलती है कि हम लोग दुकालू यादव या फिर चंपा निषाद देखेगी। त ओतका कन पैसा नहीं हे त कहाँ फंसाबो गा हबीबी? वाला, जनता क्या बोलती है उसको तुम मेरे को बताओ, उसके बाद मैं पैसा का पूरा जुगाड़ कर देगी। हाँ संगी हो, का मंगाबो तेला तुमन बतावा। दुकालू यादव या फिर चंपा निषाद या फिर किशन सेन, झन ऑर्केस्ट्रा पार्टी मंगाबो, कमेंट करके जरूर बताहा। मिलथन अगला वीडियो में। अउ ना, अउ ना, जे वीडियो ला लाइक नहीं करे हो ना संगी, ते लाइक कर दिहा, अउ चैनल में नया हो त सब्सक्राइब कर दिहा।